जय जोहार संगवारी हो। तो आज दिन मोर लिए बहुत खास है, काबर कि आज के ही दिन मोर बिहाव होय रहिस हे, मतलब कि आज के दिन मोर बिहाव होय रहिस हे, मतलब मोर बिहाव होय ना 1 महीना हो गए संगवारी हो, 1 महीना कंप्लीट हो गए। आज दिन मोर लिए बहुत खास हवय। मोर बिहाव ना 30 मार्च के होय रहिस हे अउ आज 30 अप्रैल संगवारी हो, तो 1 महीना कंप्लीट हो गए। तो बहुत अच्छा लगत हे, 1 महीना बीत के कैसे बीत के पता नहीं चलिस। अउ संगवारी हो, मैं आप मन ला बोलना चाहत हूँ कि शादी के बाद ना, मतलब विवाह के बाद ना, बिहाव के बाद ना सब चीज़ बदल जाथे, पूरा जिंदगी की पूरा शैली ही बदल जाथे, हर चीज़ बदल जाथे, पूरा बोले के तरीका, उठना बैठना, पहनना ओढ़ना, तैयार वगैरह सब चीज़, पूरा शैली ही बदल गए हे मोर। मोर का, हर लड़की के, मतलब हर लड़की के बदल जाथे शैली पूरा, वैसे भी मोरो बदल गए हे, हर चीज़ चेंज हो जाथे, उठना बैठना से लेकर पहनना ओढ़ना हर चीज़ ह दूसर हो जाथे, मतलब दूसरा दूसरा हो जाथे, मोरो वैसे हो गए हे। और आप मन के मया दुलार ला ऐसी बनाए रखो संगवारी हो, हमन के जोड़ी हमेशा ऐसी बने रहे, जन्म जन्म तक हमन ऐसी खुश रहन। और आज मैं ह 1 महीना हो गए, तो आप मन सोचत हो कि आज मैं फिर दुल्हन के जैसे तैयार होय हूँ करके। तो संगवारी हो, आज के ही दिन, मतलब आज के ही दिन मोर शादी होय रहिस हे, मतलब 1 महीना बीत गए, 30 मार्च के मोर शादी होय रहिस हे और आज हरे 30 अप्रैल। तो आज मैं फिर दुल्हन के जैसे तैयार होय हूँ, सेम जैसे दुल्हन जैसे शादी के दिन बने रहे वैसे सेम। तो आज ओकर नाम से तैयार होय हूँ, काबर कि आज हरे शादी होथे, मतलब मैं यहाँ अपन मायके और मायके में भी शादी होथे और ससुराल में भी शादी होथे संगवारी हो। तो अपन ससुराल मायके दोनों के वीडियो आप मन देखे मिलही, आप मन देखो आगे। तो अभी मैं मायके में हूँ, तो मायके में मोर दीदी के होथे शादी, तो मैं शादी में आए हूँ, एक वजह से ऐसे तैयार होय हूँ। तो आप मन हमेशा हम दोनों के ऊपर ना आशीर्वाद हमेशा बनाए रखो संगवारी हो। अभी तो वो नहीं है, मोर पति देव है, मोर पति देव हवय ससुराल में, काबर कि वहाँ भी शादी होथे तो। लेकिन आप मन ला, मतलब आप मन ला मोर पति देव से मैं कल मिलाहूँ, काबर कि कल वो लेहे आही मोला, तो आप मन ला मिलाहूँ। आप मन ला ओकर से पूछथन कि ओला 1 महीने बीते के बाद ओला कैसे लागथे तेला, तो आप मन वीडियो ला पूरा देखिहा। अउ आप मन हमेशा हमन के ऊपर आशीर्वाद बनाए रहे संगवारी हो, मया दुलार सब चीज हमन ला आशीर्वाद दो कि हमन के जोड़ी हमेशा ऐसी बने रहे, हंसते खेलते मस्ती रहन हमन संगवारी हो। तो ये ब्लॉग शो जो शूट करत हो रात के अभी कै बज के हे, अभी रात के 11 बज के 50 मिनट हो गए संगवारी हो। अभी मतलब कि आज चुलमाटी रहिस हे तो चुलमाटी गे रहेन तो आज ले बहुत बेरा हो गए, मतलब ये देखिए 11 बजने, मतलब 12 बजने वाला है, 10 मिनट कम है। तो अभी जो ब्लॉग शूट करत हूँ, काबर कि उतना टाइम जल्दी जल्दी तैयार होके जल्दी जल्दी चल दिए ना, तो वही वीडियो शूट नहीं कर पा रहे हैं, ओकर नाम से मैं भी शूट करत हूँ। तो आप मन वीडियो ला अच्छा लगे तो लाइक शेयर करू और हमन के ऊपर आशीर्वाद बनाए रखो संगवारी हो, और मया दुलार बनाए रखो। वीडियो ला आगे तक, मतलब हमन ला आगे पहुँचाओ, वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, मैं जात हूँ फिर मइके से ससुराल, पति देव आहे लेहे ला, देखो हमन जात हन फिर मइके से ससुराल, तो आप मन ससुराल के वीडियो देखिए आगे। तो संगवारी हो, हमन कहाँ आ गए हन, बैकग्राउंड मस्त होही ना, एकदम खूबसूरत। शादी हो। देखा संगवारी हो, 1 महीना कंप्लीट हो गए ला, कुल दे हमें। काला 1 महीना कंप्लीट हो गए? संगवारी हो, मोर शादी होए, मतलब मोर बिहाव होए 1 महीना हो गए हे, तो एकर नाम से मोर फूल देहे ला आहे। तो का फूल है, आप मन कमेंट करके बताओ। मैं खुद नहीं आता का फूल है, तो आप मन कमेंट करके बताओ ये का फूल है तेला। तो यही फूल है मोला दिही है, तो जावा जी तोड़ के लावा तभे तो। गलत बन गया। जावा तोड़ के लावा। ये दुहू पार है, अउ उहू पार है, दोनों पार हवय। संगवारी हो, पति देव जात हे मोर लिए फूल तोड़े बर। सब ला। जत्ता दिखत हो, इत्ता फूल तोड़िहा। ये देखा संगवारी हो, मोर फूल देथे पति देव हा, इनकी गाड़ी खड़े हे, देखो पूरा कतना सारा। का संगवारी हो, मोर पति देव हा मोला दिस ये फूल ला। ये का फूल है, आप मन मोला कमेंट करके बताहू। ये देखो कतना सारा लगे, पूरा मस्त दिखत है ना, एकदम स्वर्ग के जैसे। ये का फूल है, आप मन मोला कमेंट करके बताहू। तो संगवारी हो, पति देव से पूछथन, मोर शादी ला, मतलब मोर बिहाव होए 1 महीना हो गए, तोला कैसे लागथे बता जी। मोर बिहाव होए 1 महीना हो गए, तो तोला कैसे लागत हवय? बढ़िया लागत है, अउ कैसे लगही? एकदम मस्त। चलो काट ना था। पूछना था।